काका बोलो न्यूज देखलो हो? न्यूज तो खूब देखनी। धरती पर निर्माण आदमी के गुजारा नहीं थे ना बबुआ, ये धरती अब राक्षस के धरती हो गई बा। काहे? भगत सिंह के नाम सुनले हो? हाँ सुनले बानी ना, क्रांतिकारी रहले। हाँ ये तो बात बा। फांसी के सजा हाँ एकदम निर्दोष आदमी। निर्दोष केकरा खातिर लड़त ले बताओ? हमनिए खातिर, जहाँ लड़त हो जा गरीब खातिर, जहाँ आवाज उठावस गरीबे खातिर। सेम उहे कंडीशन भइल बा जवानिया में। भरत तिवारी वाला हाँ मर्दबा भरत तिवारी वाला बहुत अच्छा इंसान। भगत सिंह के गोरा खा गइलन। हाँ ऊ अंग्रेज। हाँ तो जानते। भरत तिवारी के चोर खा गइलन। चोर हाँ कहब हम जानत। बताओ अच्छा एगो ते बात बताओ, सिलेंडर को देलक जवन आदमी? हाँ ये सिलेंडर अपन हाथ में से फेंक देलक। बंदूक ले जालो की हइला समर पर। हाँ तब 5-5 गो गोली मारला के का का दरकार? जरूरी रहे? कौन कानून में लिखल बारे मर्दबा? अच्छा मान लो कि मरलस लोग, इहो तो चाहत ले एको जना के तो मार देते हैं। मरिया दी जवान। हाँ अब कल मेंटल घोषित कइले हाँ, रहल। बताओ ना। तोर बहन के तो ई माने का कहल जाई? माने जे बढ़िया आदमी ओकरा के पागल घोषित कर देता। एकर बहिन के दई क्वेश्चन नेता आई बड़ा अपना देश में। उनकर एगो हम वीडियो देखनी काल है। हाँ। उ कहतरन जे अथी घोषित भी किया तो साले हमको मेंटल घोषित किया, देशद्रोही घोषित कर देता। हाँ ये बात ठीक बा। बताओ निमन आदमी के जिए के अधिकार नहीं खा सकते। क्रांतिकारी जवानिया के कतना लोग रोवत रे मते। वही जाके लोग रोता, अपना की ओर के नहीं रोवा। ये जे रोवत बाजी वो जा कम सेवा कइले रहन। बिहार के आन बान शान रहले हैं। बहुत बढ़िया आदमी रहल रे मतलब ओकरा के खा गइलन। क्या देखना पड़ रहा है? माने हौ उहाँ के जे ऊपर बा उहाँ का ऑर्डर दे के चाहिए जे लहरावत रे मर्द ओकरा के पकड़ ले। एकर मतलब जे उनका सामने पुलिस नतमस्तक हो गई। उगनु बात बा। एगो आदमी तारा से नइखे संभव रहत, एकर मतलब कहीं ना कहीं तारा पूरा सिस्टम में कमी बारे मर्दबा। करले बा यही चोरी डकैती मर्डर होता। अब हम मान ले हम 10 आदमी बनी है, अति अकेले बारे तो मान ले गोने ले ले बारे कुछुओ ले ले बारे तो 10 आदमी के ना हरा दे बारे मर्दबा। बात तो सही है। आराम से पकड़ा सकता एकदम एकदम मारल तो जे जरूरी ना रहे। ना ना तो एकर गलती बाकी ना हो लोग। अब मान लो तो कौन जे हुआ तंगबादी रहले की एको गो तुम्हार दो पर कोनो केस नइखे, कोनो क्रिमिनल रिकॉर्ड नइखे, ना कुछ में त नामे नहीं। नामे नहीं जहां देखत हां वार्ड ले ले बड़न बड़का बड़का अधिकारी से मते आई तो मर्दला सेवा करत है। उ गरीब के बहुत सेवा करतल जवान। उ है जे माने अपना बिहार में सेवा करे उतरता और उहे दशा होता। अच्छा ते बताओ अगर प्रशासन में गलती ना रही तो लोग को सस्पेंड ना कइल जाई? एकदम वो फाइनल यही जब बुझाता है बतिया से हाँ। जे मान लो का गलती नहीं खता लोग के निलंबित काहे कइल गई? इहो बात सही कहता रह। तो कहीं ना कहीं में गलती बाप जवानिया के तो पूरा लोग कहता जब हमनी उठा लेम सहतिया उठाई के पड़ी सही कहता लोग रे मतलब पर विचार नेता परिता के करे के चाहिए। करे के चाहिए ना करी ले तो जीवन चली रे ना मतलब। ना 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 जे क्रांतिकारी होता ओकरो के लोग मुआ देता। भलाई के जमाना नहीं के हो। मान लो हम गरीब के सेवा करते नहीं हमरे के लोग मार देता। अभी बात के तो भय हो गल मारता भय होइए गई लेकिन डरैलो के काम नहीं अब थे। हम ये सोचत नहीं तो 2 रुपया कमाता आदमी तो सेवा करू। अब जा सेवा करे की तरह के घेर के गांठ देलो उहे तो डर हमरा के साथ आवत है जब हम सोचला नहीं रे भाई चलो होने चल जाए कुछ सेवा हुआ कइल जाए। लेकिन हई घाटना देखला के बाद सेवा करे का त मैं करी ना हो। आउ नेता करबे ना करियो तो सारा ना उ का मुआवते बाओ सो ओकनी के तो माजा बा। खाली हमनी चलो बूथ पर लड़ाई कइल जाए कि तू आरजेडी के दे हम बीजेपी यही में बिला चल जाए। ये बड़ी अच्छी बात कही है। दादा रे बाप रे बाप।